ये इकर मन के खाना पीना चलत हे। लिसा, का सब्जी खात हस लिसा? अभी कुछ नहीं बोले हा, कार्टून देखत हा। जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। नायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव संगवारी हो। अउ कैसे चलत हे आप मन के काम बूता हा? हमार तरफ तो गोदी खुले हे संगवारी हो, गोदी जात हन। आप मन के गांव डहान गोदी वोदी खुले हे कि नहीं खुले हे, तेला बताहू संगवारी हो। हमार गांव में तो गोदी खुले हे, 2 हफ्ता हो गए गोदी खुले हे, पर मैं फर्स्ट हफ्ता हरे मोर एहा, फर्स्ट हफ्ता में नहीं गे रहेंव, ये सेकंड हफ्ता हरे, त मोर फर्स्ट हफ्ता हरे समझ जा। अउ संगवारी हो, का का काम बूता करत हव, तेला कमेंट में बताहू। अउ अभी अभी मोर ब्लॉग अच्छा से नहीं डलत हे, काबर कि अभी टाइम नहीं मिलत हे। गोदी जात हूँ त आए के बाद कुछ काम करे के मन नहीं लगे, अउ वीडियो बनाए के भी मन नहीं लगे संगवारी हो, त नहीं बनाओं। आज जे बनात हूँ ये दे, अउ कल बनाए रहूँ त अभी तक डलाए नहीं है, डालिस के नहीं डालिस के नहीं पता। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करहू। अउ आज ना ये देखो का करत हमर घर के मन ह। ये दे हनी, लिसु अउ हनी के पापा ह। मतलब का बोलने वाले रहूँ तेला भुला गेंव। भुला जाता मैं ह, बात ला भूल गेंव संगवारी हो। त संगवारी हो, अभी शाम के 6:30 बज गे संगवारी हो, अउ आज मैं ह अभी आगी नहीं जला हूँ, आगी अभी तक नहीं जले हे। अउ आज गोदी ला हूँ, त देखो ये दे गोबर बिने गे रहूँ संगवारी हो, काबर दुआर है ना एकदम धुर्रा धुर्रा हो गए हे, अउ गाय गरु त नहीं है हमर घर, त गोबर बिने ल जाए लगथे। यही पास गे रहूँ, सड़क मन में गोबर देखे हूँ त चल बिन के ला लेत हूँ ऐसे करके। त ये बिने ल गे रहूँ, बिन के लाहूँ, कल सुबह उठूँ त दुआर अंगना लिपहूँ ऐसे करके। कोतनी में लिपबे त कम गोबर में भी पूर जाथे, अउ बाहरी में लिपबे त अब्बड़ सारा पानी लगथे, अब्बड़ सारा गोबर लगथे। अउ आज सुबह कन के खाना एकदम सारा कन बचे हे संगवारी हो, त अभी रोटी बनाहूँ कहात हूँ, मुठिया रोटी। 7, 8। अउ आलू के भुंजिया बनाहूँ, अउ मुठिया रोटी बस बनाहूँ। ये देखो चावल बचे हे आज के, देखो, अउ थोड़ा ना चूरे टाइप से हो गए रहिसे आज चावल ह। अब आगी भी नहीं जला हूँ, ये दे लिपे हूँ बस चूल्हा ला, ये दे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। फरा रोटी बनाहूँ आज, पति देव के फरमाइश, फरा बनाबे कहाथे, अउ एमे आलू भुंजिया बनाबे कहाथे। अउ का कहात रहिस हवे? भजिया भी बनाबे कहात रहिस, बेसन के भजिया। छुट्टी हे आज ओकर, त घर में हवे, एदे हनी ल पढ़ावत हवे, पर कुछ काम नहीं करके रखे रहिस हे एकदम। कहा गुस्सा लगत रहिस मोला एकदम। हर दिन तोर काम करत रहा। हाँ। गोदी जात हस तब। त नहीं करके काम। सब घर के मन करके रखथे, समझे ना, बूता काम। हर दिन मांजना धोना मोला अच्छा नहीं लगे संगवारी, पर मजबूरी में मांजथों। ते है। हाँ, ते है। हंसी लग। छोटे छोटे लिखे कर बोलथों ना, त काला लिख देबे। त ए लिसा देखो, लिसा ला। का करत हस लिसा? जय जोहार बोल दे चल। जय जोहार, हमर नाम है। मोर बेटी के वीडियो जरूर लाइक करे करो संगवारी हो। मोर बेटी एकदम सुंदर बोलथे, आप मन बिल्कुल ओकर एहम कुछ नहीं लिख के भेजो, बेचारी इतना मस्त बोलथे लिसा। हाँ, तो चलो संगवारी हो, आगी वागी जला के मिलथों आप मन से। आगी नहीं जला हूँ अभी। त संगवारी हो, देखो मोर बेटी ह बेसन ला घोरत हवे, भजिया बनाहूँ करके। ये दे भजिया बनाए बर, का बनाए बर घोरत हस लिसु? भजिया बनाहूँ ना लिसु। अउ लिसु टमाटर ला लाके फेंक दे हे एदे। एदे अब एती तेल धर डरे हूँ कड़ाही में, एदे बनाहूँ। अउ लिसु घोरे बर बैठ गे हे, दे देखो ना लिसु। अउ भात ला भी लेके जाथन एकर सान। इतना सारा बचे संगवारी हो, आधा ल बनाहूँ, अतना के मोटा मुठिया रोटी बनाहूँ, खा भी नहीं सकबो हमन ह। काबर गुपचुप भी ला रहिस, ओला खा हन सबो झन। अउ भजिया भी बनात हूँ, ये तो थोड़ा से बनात हूँ, ज़्यादा नहीं बनात हूँ, तेकर वजह से। ए देखो हमर घर पकोड़ा बना हे चरचरहीन बाई हा। एकदम, एकदम। हाँ, हम मन कर डरथन। तो ए देखो पकोड़ा बनात हे। एकदम करहा कर मत करे कर, गाली सुने थस। तेल ह खरा गे हे, जल्दी जल्दी डाल, हाथ ह दिखत नहीं हे का तो। जरत हे एकर। अउ काबर एकदम मुंह फूल गे। चलो। एकदम एक चाय चाय करत रहिथे। एकदम चाय चाय करत रहिथे। हाँ, हाँ। अउ ये का बोलथे? पापा बेटे, मम्मी हा। का रांधत हे तू? पकोड़ा। पकोड़ा रांधत हे। हमन बैठे हन, अउ पापा का बोलथे, बनाथे। अउ का बोलथे, गीता खेलत हे। अउ का बोलथे, अउ का बोलथे, ई बस आथे बैला लउका। हाँ। बैला का तो। बैला का। साफ नहीं करे बोला। चलो संगवारी हो, बैला के मुंह फूल गे, अब बाद में मिलथन। भजिया रोटी बन गई, अउ खा भी डरे। अब ये देखो, थोड़ा सा बचे भी हवे, ये दे। ज्यादा हमर घर नहीं खान संगवारी हो, तेलहा फूलहा नहीं खान ज्यादा हमर घर, अउ मोर लइका मन भी नहीं खान। अउ ओती बनाथे मोटा रोटी, भात बच गे रहिसे त मोटा रोटी ठोक दे हन, दू ठन पतला पतला अउ छोटे छोटे, ये दे, एक ठन अउ बचे हे। फिर सब्जी बनाहूँ, सब्जी बनाहूँ संगवारी हो। त संगवारी हो, मोर खाना नहीं बना हव आज, मतलब रोटी बन गे, रोटी बन गे संगवारी हो, अउ टमाटर चटनी पीसे हव मोर बर, उही खाहूँ करके। अब एकर मन बर मसूर अउ मही भाटा हवे, उही खाबो कहात हे मन ह। अउ दाल अउ मुनगा भी, दाल अउ मुनगा भी एक झापा दूँ, इसने करना। ये करजेड़ी हाथ बहुत पीछे तो बोदोड़ा तोड़ दीजिए। ये दे देखो, एकर मन के सब्जी। आगी जलाही, आगी धराही डाले। दाल अउ मुनगा अउ मही भाटा। अब एती हे टमाटर चटनी पीसे वाले। ये दे देखो। ये एकर मन के खाना पीना चलत हे। लिसा, का सब्जी खात हस लिसा? अभी कुछ नहीं बोले हा, कार्टून देखत हे। अलग अलग सब्जी, ए दाल मुनगा म खात हे, ओ मही भाटा हम खात हनी हा, टमाटर चटनी। त संगवारी हो, ए दे हमन गोदी जाए बर निकलत हन संगवारी हो, देखो ओ दे, अउ आधा झन मन चल दिस, अब ए दे आधा झन मन खड़े हमन, ए दे निकल गे हन संगवारी हो जाए बर। ये दे, देखो, आ हनी, चला बेटा, स्कूल जाबे, आते हैं, वित्ती छोड़हूँ, आ। ये दे संगवारी हो, जाए बर निकल गे हन हमन ह अभी गोदी। संगवारी हो, हाजरी लेत हे अभी सबके हाजरी। हमर गाँव में सुबह जुआर हाजरी होथे, फिर शाम को नहीं होय। हेमलता। ये दे हाजरी चलत हे संगवारी हो। जानकी, 133 वाले। तेकर बाद गोदी धराथे हमर तरफ। भागवत। कई गांव में सुबह हाजरी नहीं होय, शाम को होथे हाजरी। अब ये दे देखो संगवारी हो, सब गोदी धर डरे हे, सब गोदी फेंकत हवे ये दे। ज़्यादा झन नहीं गे हे गोदी, ओकर वजह से ज़्यादा पब्लिक नहीं दिखत हे। ए दे देखो, सब गोदी खनत हवे। अउ हमन एक कन हिताए बर बैठे हन संगवारी हो, अभी पानी पिए बर बैठे हन। सबके गोदी अभी पूरे नहीं हे काकरो ज़्यादा, अभी सबके पूरोत हे। पानी वानी पिए बर बैठे हन संगवारी हो हमू मन ह। काम चलत हे धीरे धीरे। त चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में अउ देखो चैनल ला। त संगवारी हो, हमर मन के गोदी पूर गे। अब ये देखो, बैठे हन सबो झन। ये दे गोदी पूर बैठे, एक खनैया हरे हमर ग्रुप के। अउ मैं हमर रेंगैया हरन। हाँ, ए आज आइस हे शादी के लड्डू खा के आज आ हे। अउ के दिन ला शादी के लड्डू खा से? 3 दिन। 3 दिन ला खाहूं कथे संगवारी हो। अउ ये दे कामिन ह घलो। बेचारी मन काला देखे, हमन काम करत हन त। त ये दे संगवारी हो, सब अपन अपन गोदी में बैठे हवे। अब एती हे ट्रैक्टर, ये दे इही में भरथन गोदी ला। देखा, ओकर जात सबके पुर गे संगवारी हो, सब बैठे हवे अपन अपन गोदी में। इही खने हन संगवारी हो हमन। सब खाना खाए बर जात हे संगवारी हो। ये दे छुट्टी होगे, देखो खाना खाए के। चल दई, हम नहाबो। ए फुसियाहिन हे गमलू ह आज। हमर गाँव के बड़े मेट हरे संगवारी हो, मोहंदी पाट के। देखो हमर गाँव के मेट मन ला नापत हे, मतलब कल के लिए नापत हे गोदी ला। आज के कंप्लीट हो गए हे, कल के लिए तैयारी चलत हे संगवारी हो। अउ एल का तरिया बोलथे हो? अउ ये हमर गाँव ग्राम मोहंदी पाट में शीतला तरिया में चलत हे संगवारी हो काम ह। अब देखो सब ना काम करके अलग-अलग जगह में, अलग-अलग जगह में सब बैठे हवे। अउ यहाँ ना मतलब लद्दी बहुत रिसे तालाब में, तेल साफ मतलब निकालत हवे सब। अउ ये देखो बैठे हवे, ये दे ओ दीपिका मेट बहनी हरे। अउ ये दीदी हा पानी पियाथे, उप सरपंचनिन दीदी हा। अउ ये देखो सब बैठे हे संगवारी हो। अब अभी छुट्टी नहीं हो हे, अभी 4:30 बजे होथे छुट्टी हा।